अस्सलामुअलैकुम टीवी बलम गंदवा हुरिया बेफुना विस्मर पातनवं मेमगतोर में बदल कोली रसूल जुमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ो नून आतोल कुरम गंदवा दतुर फुलगे तेरें रसूल जुमहूरिया मिहार विमणी नून मालंदुआ वडाकंफ मालंदुगा मिकुरियदा फिटनेस एंड रिक्रिएशन सेंटर गा बिंगालम के रस्मियातो कोड़ा वगत कोले के तेरेगा फिशेने एहीं कम वो माय के गा मेमगत कोल में बदल कोली एकम के मौलूमाते मजरतति बेफुना हमें गेनस्तेन मटका अदे रसूल जुमहूरिया नून आतोल कुरम गंदवा में दतुर फुलगा मियाननी एकी राडशोगा फिटनेस एंड रिक्रिएशन सेंटर त बिना कुरुम गे नोता तरक्की कुरुम गे रस्मियात होगा बैर वटाग नमु जुमला गोतेग्गा मिहातन मी बिंगाली रत्त होगे तेरेगा मी बिंगाला अळुवा देवफ मणि कुलिवरा बेहे वजीर अब्दुल्ला राफियो नफा कोल्ला इंजे राज्य गे एकी दायरा तकुन तरक्की मसकेतके कुरुम अन्ने इरुगा कुलिवर के दायरा एमएस तरक्की टका मसकेतके कुरुम एबादे एगोतो माले सरहत्तोगे इतुरंग आतुल तेरेगे के सरहत्तो होगा मिफत सेंटर त तरगे कुरुम गे मसकतो के तुरुं एकी कुलिवर्त कुरिय गेंदु मट्ट कारणोत फुला कुरुमट्टका एकी कहाला वसीलत कायम कुरुम गे मसकत वेस कुरिय गेंदवा कंफा कोलवे एगतो मिहातनंग आयरुगा राडशुगा एके राडशुगा फुटसल दंत तरगे कुरुम गे मसकतो के तुरुं नेटबॉल कोर्ट तक वॉली कोर्ट होगे इतुरंग हैंडबॉल कुलेने कोर्ट तवेस तरगे कुरुमट्टका सरकार निमवा हासकोतेग्गा हैंडबॉल की मिहारु राज्य के राडशुगा कुरियरमुं अण्ण कुलिवर का बुमायकीगा मी वसील बेनुमा राडशुगा नोता तरगी कुफानुआ राडशुगा इफद वसील तरगी कुरुमट्टका सरकार निमवा फबवे अदि मिहारुवेस एके राडशुगा ए मशरूत कुरिय गेंदाकं फाह कोलवे अदे रसूल जुमहूरिया नूना तोळ कुरुम गेंदवा मी दतुर फुलुगा तेरेमस मी फद मशरूत होगे मुहिम कनवता ए मशरूत कुरिय गेंदवाणक फाह कुरवा फबवे हासगोतेग्गा हमारा रशुगा मी अन्ननी फिटनेस एंड रिक्रिएशन सेंटर ता तरगे कुरुमगे मसकेत्ता कुरुमु मितंत तरगे कुरुमा एकीगा रशुगा मी कुलिवरु कुलिवेन वसेत्ता कादी फसेहे मी दायरा कुरियर मटका कुरिवेन मुहिमु मसकेत्तो के तेरेका मिकं हिमेनिगे मिदनी कुलिवरगे वसेत्ता होगा इतुरं हासगोतेग्गा दिवेहिनकी हाशिहेयो दुळहेयो बाइके गोतुगा तिबु मटका कसरत कुरिवेन वसेत्ता नोता इफद वसेत्ता वेस तरगे कुरुमु ताकं फाह कोलवे गोतो औटो जिम तविस सरकारुं तरक्की कुरमु अण्णकं फाह कोलवे अदे रसूल जुमहूरिया अणुना तोळ कुरमु गेंदवा मी दतुर फुलकी अयतोळगे तेर अडशक कुरवा दतुर फुले मिहातनंग आयरुगा हा रशक रसूल जुमहूरिया मी वणी वडागं फ मी हा रश वडागतुमा एकीगा रसूल जुमहूरिया एरा रशुं हुन मरहबा तन्नवा फवाकं फाह कोलवे अदि एरा रशुगा मी कुरिय गेंदा तरक्कीगे मशरूत होगे बिंगा एळुमगे रस्मियात होगविस रसूल जुमहूरिया बैर वडागनवा कंफा कोलवे अमन देम्मे मी दक्काली हम मी माळेंदुगा फिटनेस एंड रिक्रिएशन सेंटर तरगे कुरुमट्टका कुरिवे मसकतु के तशु मियदु बिंगा एळुमं हमचे फावा सरहद्दु रशुगा मी तणुगे बिंगा अळुवा देवेनि कुलिवरा बेहे अवजिर तणु कुरिमस फाहा कुरि फदे रशु मी कुरवा दतुरफुल्त होगे तेरे मी एकी मशरूत होगे अमली मसके फिशुमा अदि निमुं फाह कुरुम गे तुरुं खिदुमेत तारफ कुरुम गेंद एबगेंदवा हासगोते गररश बेनुमा एम्मे मुहिमु दायरा तकुं मसकेतके कुरुम गेंदवा कं फाह कोल्लवे एग तेरे गमना मियदु वेस मी कुरिय गेंदिया मी हरकतक बलाला इरुगनवत मसकेत बलाला इरुगा नूनु मणदुग मी हुन्ना मी अतोಳು हास्पिटल ಗೆ इमारतुगे बिंगा एळुमगे रस्मियातुगा रसूल जुमहूरिया बैर वडागं फयबवे मी हॉस्पिटल की फंसास एंदुगे हॉस्पिटल अदि मितं मी अमली मसके फेशुनवता बिंगा एळुमगे रस्मियातुगा बिंगा अळुबदे वफमणि सिही वजीर अब्दुल्ला नासिम इब्राहिम तंग हम मिया आकी गफा कोलंजे नूना तोळ हॉस्पिटल की हम तोळगे गिना राडशुं रायतुं खिदमं होद मुंदा हॉस्पिटल का वायरुगा कैरी घुडना रिसोर्ट होगे रिसोर्ट तक में खिदमं होदा थने नूना तोळ हॉस्पिटल की हिंका मवुमाई कीगा ए हॉस्पिटल का इतुरु वसीलता कायम कुरुमा खिदमत तारफ कुरुमटका मसकेतके कुरुमुं अन्नेरुगा सिही वजीर डॉक्टर अब्दुल माफ करवा सिही सेहत बे वजीर अब्दुल्ला नाजिम इब्राहिम फाकुरवा मणि रसूल जुमहूरिया रेगा यतोळु मणतुगा मी बेबी रयुतुना बदल कुरुमटका मी बेबी बदल कुरुमुगा एरश सिही गोतो मिगेन्ना बदलता कानुवता खिदमत तारफ कुरुमटका कुरंचे मसकेत मिहाडवेस कुरुमुं गेंदवा कमा हासगोतेग्गा
ನೂಣ ಅತೊಳಗೆ ಮೀ ಹುರಿಹಾರ ಶೆಕ್ಕವೆಸ್ ಮೀ ಸಿಹಿ ಹಿದುಮೆ ಫೋರ್ ಕೊದ್ದಿನ ಮಟ್ಟಕ ಮೀ ಹಾರವ್ವರೆ ಫುರಿಹಮ ಕೊತೆಗ ಹಿದುಮೆ ಫೋರ್ ಕೊದ್ದಿನ ಮಟ್ಟಕ ಕುರಂಚೆ ಮಸಕ್ಕೆತ ಕುರುಮ ಗೆಂದವಾಣಕ ಮಜಿರ್ ಫಾಹಕುರ ವಾಫೆ ಬವೆ ಅದು ನೂಣ ಅತೊಳಗೆ ಇತುರಂ ಎಹಿಂ ಅತೊಳತ ಹುಕವೆಸ್ ಮುಳಿ ರಾಜ್ಯಗೆ ಹಿದುಮೆತ್ತ ತಾರ್ಫ್ ಕುರ ಮಟ್ಟಕ ಮಸಕ್ಕೆ ಕುರಾಕ ಫಾಹಕುರವೆ ಅದೆ ಮಿಹಾ ಸಾಲ್ಮು ಅಳ್ಮೆ ಮಿ ಗೆನಸ್ತೇನಿ ನೂನು ಮಾಳೆಂತೂಗ ಫಿಟ್ನೆಸ್ ಅಂಡ್ ರೆಕ್ರಿಯೇಷನ್ ಸೆಂಟರ್ ಬಿಂಗಾ ಎಳುಮ್ಗೆ ರಸ್ಮಿಯಾತ್ ಗೆನಸ್ ಮಟ್ಟಕ ಮುವಾಜ ಮಿಹಾ ವಾಕೊಲನಿ शुक्रिया अदरस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज नून अतोला फट्टा फवा दतुर फुलगे तेरे ररश वाडागन ररशुगा आ मशूता वैसे बफट्टवा अदिन फवा मशूता गने मुगे इब्तिदा को देवा मेगतो आ मालेंदु रसु जमहूरिया मेहर वाडागन फवारुगा मालेंदु कुडवगत कोलेगा तेरेगा मेशुगा तरगी खुरम खमजी फवा फिटनेस एंड रिक्रिएशन सेंटर गे बिंगा अम रस्मियात का रसुल जमहूरिया बैर वाडा गन्नवाने अदे मी सेंटर के बिंगा आलवादे वाणी कुड़ीवरा बहे वजीर अदे मी सेंटर तह की रडशु के जुवानुं के कुड़ीवरा आदि हाशिहो कम बिना कुरेवे नुताई मारे कुरेवे सेंटर तक हमें सेंटर तक आए कीगा मी आ सेंटर तक के हाँ सबब जुवानुं के हाशिहो कम आदि जुवानुं न रडशु के कुड़ीवरु के दायरा कुरिया दुमा बस इतुर फुर्सत फहिवे के दाने कम फाह कोलेवे अदम तिबे पुनः हमें मिहाय साहब में रस्मिया तो केस्ते ना أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم إنا فتحنا لك فتحا مبينا ليغفر لك الله ما تقدم من ذنبك وما تأخر ويتم نعمته عليك ويهديك صراطا مستقيما وينصرك الله نصرا عزيزا صدق الله العظيم Bismillahirrahmanirrahim. Assalamualaikum warahmatullahi wabarakatuh. Ade mirasmiyataki nunmalenduga alang imare kureve fitness and recreation center binga elumuge rasmiyat. Mirasmiyatuga bævere wadagannawa divhirajege izzate raisul jumhuriya ai dawlat ge wazirun ai majlihuge memberun ai izzat terina marhaba dannawa. Alang imare kureve fitness and recreation center binga aluwa devani Minister of Sports, Fitness and Recreation Al-Falil Abdullah Rafi. Fitness and Recreation Center binga aluwa devuma wada adabir kamayak midannawalani Minister of Sports, Fitness and Recreation Al-Falil Abdullah Rafi ge arihu Minister of Sports Abdullah Rafi Arihuga Vadagannawani Nun Malindu Council Rais Al-Falil Muhammad Hassan. अदावंती बेफुना हमें किनेस्ते मोहम्मदानी नोनो मालेंदु फिटनेस एंड रिक्रिएशन सेंटर हमारे कुरुमगे बिंगा मुगे रस्मियात बिंगा अड़ुवादे बनी कुड़ीवरा हशीर कमा बे वजीर अब्दुल्ला राफी शुक्रिया मिनिस्टर मिहाय साबुन फिटनेस एंड रिक्रिएशन सेंटर बिंगा अड़मुगे रस्मियात निमुनी शुक्रिया
ಅದೇ ಅಹುಮೆಂದೆಮ್ಮೆ ತಿಬೆ ಪುನಃ ಮೆ ಗೆನಸ್ತಿನಿ ಮಾನೆಂದು ಫಿಟ್ನೆಸ್ ಅಂಡ್ ರೆಕ್ರಿಯೇಷನ್ ಸೆಂಟರ್ಗೆ ಬಿಂಗಾಳುಗೆ ರಸ್ಮಿಯಾತು ಬಿಂಗಾಳುವಾದೆವಿ ಕುಡಿವರ ಬೆಹೆ ವಜೀರ್ ಅಬ್ದುಲ್ಲಾ ರಾಫಿಯು ಅದೇ ಸರ್ಕಾರು ಅಮಾಜಿ ಫಾಫಾವಣಿ ಜುವಾನುಗೆ ಕುಡಿಯರು ಮಾ ತರಗಿ ಅಟ್ಟಕ ಮಿಫರ ಸೆಂಟರ್ ತ ರಾಜ್ಯ ಮಿಹುಂದಿರ ಹುರಿಹಾರ ಶೆಗ್ಗಾ ಕಾಯಂ ಕುರುಂ ಮಿ ಜುವಾನು ರಶುಕಾ ತಿಬೆಗೆ ಕುಡಿವರ ಗದಾಯಿರ ಕುಡಿಯ ದು ಮಟ್ಟಕ ದಿಬೇನೆ ಫುರ್ಸತೆ ಖಾಸವತೆ ಗಮಿ ಸೆಂಟರ್ ತವಗ ಹುನ್ನಾನಿ ಇಂಡೋ ಕುಡಿವರು ತ ಮಿಗೆ ತುರುಂ ಔಟೋ ಕುಡಿವರು ತವ್ವೆಸ್ ಆ ತರಗಿ ದಾಣ ಎಗತುಂ ವದಿ ಕೋರ್ಟ್ ತಕ ಹ್ಯಾಂಡ್ಬಾಲ್ ಕೋರ್ಟ್ ತವಸ್ ರಾಡಶುಗ ಮಿ ದೌರ್ಗ ತೆರೆಗ ಗಾಯಂವೆ ಕುರಿಯಂಗ ದೇಹರ್ ದುಗ ತೆರೆಗ ಕುಳಿವರ್ಗೆ ಗಿನ ವಸೀದತ್ ತಕೆ ರಾಡಶುಗ ಗಾಯಂಬೆ ಗೆನ್ ದಾಣ ಕಮಕ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಜ್ವಾನಿ ವಿದಾಳಫ ಕುರಿಯಂಗತಿ ಮಿನಶುಗೆ ರೈತುನ್ನ ಬದ್ದಲ್ ಕುರೆವು ಮಿ ಬದ್ದಲ್ ಬುಮಕಿ ಮಿನಶುಗೆ ರೈತುನ್ನ ಉಮ್ಮಿ ತಕೆ ದಿಬಿಗೆನ್ ದಾಣ ಬದ್ದಲ್ ಬುಮೆ ರಶುಗೆ ಕುರಿಯರುಮ ಗಿನ ಖಂತ ತಕೆ ಇವದಾನ್ ಕುರೆವಿಗೆನ್ ದಾಣ ಮಿಹಸ ಮುಂತಿ ಬೆಫುನ ಹಮೆ ಗಿನಸ್ತ ಮುಂದಿಯ ಕವರೇಜ್ ಮಿವಗುತ ಮೆದುಖಂಡಾದ ಸ್ಟುಡಿಯೋ ಹವಾಲ್ ಖೋಲ್ದಾನ ಅಸ್ಸಲಾಮು ಅಲೈಕುಂ ಅದೇ ಮಿಹಿಸಾ ಕೊಲೆ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಜ್ ನೂನ ತೊಳು ಕುರುಮ್ ಗೆಂದವಾದ ತುರ್ಫುಗೆ ತೆರೆಂಗೆ ತೊಳು ಮಾಳೆಂದೂಗ ಅಲ ತರಗಿ ಕುರುಮ ಹಮಚೆಫಾವಾ ಫಿಟ್ನೆಸ್ ಆ್ಯಂಡ್ ರಿಕ್ರಿಯೇಷನ್ ಸೆಂಟರ್ ತರಗಿ ಕುರುಮ್ಗೆ ಬಿಂಗಾ ಎಳುಮ್ಗೆ ರಸ್ಮಿಯಾತು ಮಿ ರಸ್ಮಿಯಾತುಗ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಜ್ ಮೆವಣಿ ಬ್ಯಾರ ಬಡಾಯಕಂಫ ಅಮೆ ಮಿಹಿಸಾಬು ಮಿ ಕವರೇಜ್ ಮೆದು ಖಂಡಾಲಾಣ ಕುರಿಯ ತೆಂಗೊತಿ ಮಾಳೆಂದೂಗೆ ರೈತುನ್ನ ಬದ್ದಲ್ ಕುರುಮ ಬಾಬಾ ಬದ್ದಲ್ ಕುರೆಬುಂ ಎ ಬದ್ದಲ್ ಕುರುಂ ಗೆನಸ್ತೇನ ಕಮ್ಗೆ ಉಮ್ಮಿದ್ಕ ಮಿವಗುತ ಮೆದು ಖಂಡಾಲಾಣ